के मन नहीं लागत हे। ये का हो गुरुजी, आज कैसे मन बिचक गे पढ़ात हे? आज तुमन अपन अपन कला ल दिखाहा। काय कला दिखाबो गुरुजी? कला यानी कि कहूँ ल गाय के शौक रहिथे, कहूँ नाचे के शौक रहिथे, कहूँ ल खेले कूदे के शौक रहिथे, ये सब हे। चला बताहा अपन अपन का का शौक हे। आज पढ़ाओं नहीं, ठीक है? गुरुजी, मोर में एको ठा कलाच नहीं है, मैं अपन आप ला झांक डारे हाँ, दिखबेच नहीं करे कला हा, त मैं कैसे करिहा गुरुजी? चल बे गधा, हर मनुष्य के मा एक ठन एक ठन कला छुपच रहिथे। त तोर में कैसे नहीं होही बे? कभू झांकेस अपन कला ला? हैं? कला दिखबेच नहीं करे गुरुजी, कई ह झांक झांक के देख डारे हाँ। भाई के गुरुजी, एला झांके झन कहा, फेर झक्कू सही हो जाही, झकरा। चला, लाइन से आवा। ए चश्मा वाला टूरा, ते पहली आ। गुरुजी, मोला ना गाना गाए आथे। ले चल बाबू, सुना। कनिहा म तो करधन अउ पाँव म सांटी ओ, मुड़ म भोंहे घंघरी अउ हिरनी कस आँखी वो। हे, ए लइका त बढ़िया गाइस गा, एला कथे कला। ए टोपी आला, दिखिस कला? असने कला होना चाहिए। ये, एला कथे कला? चल चल, मोर पारी आन दे, मैं बतात हँव गुरुजी। अब मैं बैठ जावाँ का गुरुजी? ले जा, बैठ जा। कैसे जी भगला, बैठे अच्छा? आ ना साले, तोर पारी आगे। हे, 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 मोरे पारी हे का गुरुजी? ये दे दे, ये ले। चल बे, कचर कचर झन कर, एती आ, अपन कला ल दिखा। हे, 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 मोला ना गुरुजी, कुछु कला नहीं आए, अउ आने कुछु सुनाहा त चलही। ले चल बेटा, सुना दे तोर मन के, का सुनाबे त। छत्तीसगढ़ की बड़ी खबर। छत्तीसगढ़ में 3 दिन से लगातार संझा बिहना बारिश के कारण खोल गली सब खखल बखल हो गया है, जिसके चलते ग्रामवासियों को सूचित किया गया है कि वो अपने घर को पोटार कर रखें ताकि खपरा न फसके और अति आवश्यक ही तो घर से बाहर निकले और जोंधरी भून कर खाते रहें घर बैठे। ये है छत्तीसगढ़ का न्यूज। जोजवा के हिस्सा में बने बता दे रे। ले जा तो कुर्सी में बैठ। ले, बैठत हँव गुरुजी, टाटा। चल बे लाल चुंदी आला, जकराच बानेस बे, एती एती ल देखथस। चल न, तोर पारी आगे, एती आ आगू म। अरे गुरुजी, मोर मुंह छाला होए, गोठियात हँव अब्बड़ पिरात हे, त नइ बतावँव गुरुजी मैं हा। आई। ओ तो दिखत हे बेटा, चुंदी ललिया गे हे गुटखा खा खा थूकान म। गुटखा खाबे त मुंह छाला नहीं होही त का होही, साले। चल टोपी वाला, होशियारी त मारत रहे हत्ता बेले, हैं? चल बता। हाँ त गुरुजी, मैं अपन कला ना झांक डारे अउ झांक के देखे ना, त मिल गे मोला अपन कला ला। बतावा गुरुजी, महू ल गाना गाए आथे, झम झम एक नंबर नंबर गावा। हाँ झोलटू, चल सुना। जौन हर देखे कहे का गजब के माल है, गोल गोल चेहरा अउ घुंघरालू बाल है। तो कैसे बल्लू, दबा दिया जाए? हाँ दबा, दबा, दबा रे बल्लू, दबा, दबा, दबा रे बल्लू। ए कहाँ हे बे दबा बल्लू? दबा बल्लू मतलब गाड़ी ल दबा, जाने गुरुजी। चल बे, तोर बाप ला सिखाबे, चल बैठ। अब आखिरी बच गे भकनन, चल भकनन, अपन कला ल दिखा ते हा। हाँ हो गुरुजी। जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मुझे भूल नहीं जाना रे, जैसा मेरा प्यार है जान तुझे किया है, बचपन का प्यार मुझे भूल नहीं जाना रे। वाह लइका, मस्त गास, एकदम अद्भुत। एला तो भूपेश बघेल के द्वारा पुरस्कारित मिलना चाहिए। वाह वाह। हाँ, मैं कहे रहे ना, मनुष्य के में एक ठन एक ठन कला जरूर रथे, बस ओला पहचानना रथे, जाना।